This is Ikra Qureshi and you're watching On Air with Awaz ग़ज़ल सिद्दी। डिजिटल मीडिया में तव्हां छायल आहियो, एॾियूं सारियूं शयूं ऐं एतिरियूं चेंजिंग ज़िंदगी में। ज़िंदगी नालो ई हलचल जो आहे। तव्हांखे हैपनिंग्स त हुअणु खपनि न। जॾहिं हैपनिंग्स ख़तम थी वञनि त माण्हू बिल्कुलु ख़तम थो थी वञे। कुझु साल तव्हां सां खां विछड़ी विया हो, कैनेडा वञी तव्हां वसायो हुयो। कैनेडा हिकिड़ो बिल्कुलु पाकिस्तान खां डिफरेंट हिकिड़ो वर्ल्ड आहे। उते नया चैलेंजिस, उते जा नया स्ट्रेसिस। पीटीवी जो जेको सुनहरो दौर हो उन में मारवी उहा हाईलाइट थी वई, जिथे किथे जेको आहे उहो मारवी। तव्हांखे मां ॿुधायां त जिते मां ट्रैवल कई हुई न दुनिया में, उते मूंखे मारवी ई जे नाले सां सुञाणो वञे थो। मारवी सैटेलाइट ते वञण वारी पहिरीं सीरियल हुई। ताना अबा तव्हांखे पाण फोर्स कयो त न भई? ताना बि मुंहिंजे घर में अची वई। फोर्स छा करे, असांजे घर मां निकिरे ई कोन पई, चपे तो वठी वञणो हो मूंखे। हा, त कॾहिं बि ईअं थियो त कंहिं सीन में उहो प्रेशर फील थियो हुजे ऐं ॾुखियो लॻियो हुजे ॾाढो, त भई मां कीअं कंदमि, मां निभाए बि सघंदमि या न? इहो मूंखे न लॻंदो हुयो, छो जो मुंहिंजी हिकिड़ी अजीब आदत आहे, कैमरा ऑन थींदो आहे, आई एम अ डिफरेंट पर्सन। डिजिटल दुनिया ऐं पीटीवी जो पुराणो दौर, ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। तव्हां ॿियनि खां थोरो मुख़्तलिफ़ कमु कुझु करे सघो था सुठो, त तव्हांजे लाइ दुनिया खुलियल आहे। इंडस्ट्री में कंहिंसां सुठी बॉन्डिंग आहे तव्हांजी? ऑनेस्टली मुंहिंजी इंडस्ट्री में घणा दोस्त कोन्हनि। फ्यूचर प्लान्स छा आहिनि? खे फ़िक्र न हूंदी आहे फ्यूचर जी एतिरी। प्रेज़ेंट खे एंजॉय करण वारी इंसान आहियां। अगरि मारवी वरी सां चाहे ऐं तव्हां डायरेक्ट कयो उनखे, हिकिड़ी प्ले मां हम टीवी लाइ करे मूं डायरेक्ट कयो, लिखियो बि हुयो मां उनखे। उन जो नालो हुयो अम्मा इन एक्शन। उहो मदर्स डे जो स्पेशल प्ले हुयो ऐं उन में हिकिड़ो इलाही डिफरेंट कॉन्सेप्ट सां गॾु मूं मदर खे ॾेखारियो त मदर खे असां छा गिफ्ट एक्चुअल ॾेई सघूं था।